सरपंच! अई, कोनी आगे कइसे तइसे लगथे? कोनी जाके देखथों। कोन कोनी आए हे? अई, कोन हो गा? हाँ। तुमन कोन हो? मैं? हाँ? मैं सरपंचिन हों। सब झिन हो? सरपंच के ऊपर सरपंचिन। तुमन कोन हो? मैं आदमी हूँ। नहीं जी, गांव में ना नवा नवा दिखत, ओकरे से पूछा। हाँ, नवाच आए हन। नवाच आए? तो सरपंच कहाँ है? हवे ना घर में। बुला ना। सरपंच से काम रहिस का? हाँ, ओकरे से काम है, बुला। हाँ? बुला, बुला। अरे सरपंच, ये सरपंच। कइसे खोजत हस मोला? काबर? सगा हे जी। कहाँ के वो, कोन गांव के? अब ओतका ल नहीं जानों, नहीं पूछे। हाँ, जावा, तुच मन चिल्लात हे। मोला? हाँ, मुहटी में हवे, जावा। चाय पानी दे डारही? नहीं दे के आते, आज तुच मन पूछत हे जी, जावा। घर अंगनी बलाथे अउ चाहा पानी के नाव धरथे। हे, कोन जी? सरपंच। सरपंच? हाँ, सरपंच। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या। कइसे जी? अब मैं जय राम कथों त तहूँ चाहे जय राम कबे त आशीर्वाद कोन दिही? ओहो, त कइसे आए हो? आज पूछत पूछत। नहीं जी, का काम में? ओ, तुम्हर गांव में एक ठो लड़की हे। लड़की? हाँ। गांव भर घरो घर लड़की हे। नहीं, नहीं, ओकर आगू पाछू कोनो नहीं हे, तुम्हरे आधार में हे। हाँ, जमना। हाँ, जमना के सरस्वती नहीं जानों मैं। ओकर ना जमना हवे जी। जमना हे ना? ओकर दई ददा खतम हो गिन त हमी मन पाल पोस के ओला रखे हन। हाँ, तो ओकरे घर सगा हे, अब बात के सब टूट गे हे। तुमन नानपन ले पोसे पाले हो ना, तो तुम्हर आशीर्वाद ले बर बुलाए हे, चलो। नोनी हे? ठीक हे, जाबो, मैं सरपंचिन ला बोलत हूँ। चाय कन पीहो का? हैं? चाय बनवा दंव? नहीं लागे जी अब। सरपंचिन। हाँ जी। चाय थोड़े बना देना, सगा हे। चाय? हाँ। चाय तो अभी नगन खतम हो गे जी, शक्कर हा। नहीं हे? नहीं हे, सिरा गे जी। सगा, चाय शक्कर खतम हो गे का, कइसे करों? बड़े बड़े घर में भी हाँ, खतम हो जाथे। समय ला कहा नहीं सकाय। रोटी दू ठे बनवा दंव? नहीं लागे जी, टेम हो जाही। आटा तुरंत बना देथे। भले रुको। सरपंच घर हे भाई, पीबो ना। सरपंचिन। हाँ। रोटी दू ठे बना देना वो। आटा जल्दी बेल के बना दे दू ठो। ओकरे सेती कथंव जी, तुमन सब गांव के नियाय ला करथा, अउ घर के नियाय ला कोन करही? कछु कहीं सिराही, त कइसे मैं जाहूं, मइलोगिन के जात। आटा नहीं हे? नहीं हे, खतम हो गिस हे। सगा। ओए। आटा भी खतम हो गे का आजिच? अउ भात खाहू? मोर बर थोड़े से गरम भात खा लो, दूनों झन खा लेबो थोड़े थोड़े, तहाँ चलबो। कइसे करबो? हाँ, तुम्हरे मन हे जी। मोर बर खाना रखे रहे ना, खाना ला देना, दूनों झन ला बंटवारा कर दे के कनी खा लेबो। हाँ जी, तुमन सुबह के खा के गे हा, अब मोर पेट ह पुट पुट लागिस ना, मोला भूख लागिस जी, त मैं खा पारे हंव, अब नहीं, सिरा गे। तोर सरपंच में कीरा परे। सरपंच घरे शक्कर नहीं हे, आटा नहीं हे, भात खतम हो गे, कुकुर बनी हे। सगा। ओए। नहीं लागे, नहीं लागे। सुन डारे ने। तो सरपंचिन ला मैं कहत हंव, चलबो। हाँ, आओ ता तो एक बात करिहो, तुम दाढ़ी ला धर लिहो। दाढ़ी? हाँ, जमीन के बारे में पढ़ी लिखा करना है थोड़ा। डायरी? हाँ, दाढ़ी ला। डायरी कथे जी। हाँ हो जी। अउ पेन कथे। अउ पेंट ला। पेन जी। हाँ, दाढ़ी अउ पेंट ला। सरपंचिन। हाँ। नोनी बुलाए हे, चल जाबो। अउ ओकर बिदा उदा कोन करही नोनी के? हमी मन जाबो त ओला निकालबो, नोनी ला पटियाबो वो। हाँ जी, ये बढ़िया के बात हे जी। देख तो, एला सोचत रहेंव जी मेहर कि कोई कोती के लड़का आ जातिस, नोनी ल देख ताक लेतिस अउ ले जातिस कहिके जी। अउ जेकर ना लोग लइका रथे ना, त जइसे बढ़त जाथे लोग लइका ह ना जी, त दाई ददा के अउ चिंता बढ़त जाथे। अउ ये चिंता ह हमर ऊपर रहिस हे। हाँ, तो अब हमर मन के टेंशन खतम हो गे, ओकर लिए फिकर मत कर। चल, जाबो, चल। जाबो? हाँ, फटाफट निकाल देना, सब बातचीत हो गे हे का? हाँ जी, रुको तो, मोर मन में एक बात रहिस जी। का बात हे? नोनी के बर बिहा करबो ना, त मैं नावा नावा लुगरा ओढ़ना पिंदहूं कहिके। तो ये कइसे यार, पुराना हे? नहीं जी, लेके ये पिंध डारे हंव, मोर मइके के ये ह। ये तो भी एकदम जोरदार दिखत हे वो नेट साड़ी। मैं ना लाली के लुगरा पिंदहूं कहत रहेंव। लाली लुगरा? हाँ। अते करिया ला पिंधबे। रातो जी। हो जी। लाली लुगरा नहीं पहने ले नहीं जास? नहीं जांव। अच्छा, ले चल त। तो उधार लेग दिहां त बनही नहीं। हाँ। कैसे लुगरा लेगबे लाली के? हाँ? कैसे लुगरा लेगबे लाली? कैसे लुगरा ला? हाँ, लाली के कैसे धड़ी वाला लेगबे, ऐसे कहत हंव। तो ओकरा देखे ले तो पता चलही। हैं? देखे ले पता चलही ओकरा का। हाँ, ले चल त चल। हाँ, ले चला। ले चल, तोर पसंद के लेबे रे भाई। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, बहिनी सुन। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, बहिनी सुन। बड़ कमती हस मोर मयारू। बड़ कमती हस मोर मयारू। कांटा में मुताबर आए हसी। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, बहिनी सुन। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, बहिनी मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोला पिया दे ना गा। चल मया पर झूला झुला के फिल्म दिखा दे ना। अच्छा। काम बिछिया कमर का झलक, कुंडली बाजी ना गा। तोर मया के झूला सिंगार, मोला सजा दे ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू। बड़ कंजूस हस मोर मयारू। काय कामे बुता करवाए। सरपंच। हैं? कैसे? आ तो। कैसे? एक ठन बात पूछूं, नाराज होइहो? एक टप्पू देखत रहो, कैसे जी? नहीं, एक ठन बात पूछूं, का कहा? का बात है, पूछो ना जी। इले दूसरइया लाने हो का? कैसे जान डारो? नहीं, उसने दिखत हे ना जी। अरे, पहली वाली हर हाँ। खतम होगे जी। खतम होगे। तो येला फेर चूरी पहना के लाने हों। हीरा? हाँ। हाँ। डांस वाली है का? या। नो हे जी। हैं? खुश में नाचत हे। ओहो। आज बेटी के विदा करबो ऐसे कहिके। ऐसे? ये तो सरपंच में जीते हे जी। ये जीतिस हे? हाँ, यही जीते हे। ओ, तभे जीतिस हे जी। कैसे? वोट मांग बर गे होहू, त मुहाटी मुहाटी में डांस करिस होही। या, वैसने नहीं होय जी, खुश में नाचत हे। खुश में? हाँ, चलो, चलो। सरपंचिन, हाँ जी। डायरी ला धर, लिखा पढ़ी करना पड़ेगा। हाँ। और पेन ला। हाँ। ले चल। क्या? आओ। चल सरपंचिन। आ, आ। हाँ। चल। आ, आ। आ, आ तो कि नहीं कहेगा? आत हन जी। आ, आ। सरपंचिन आत हे। दुनों झन आत हन। जात हन, जात हन, चला। सरपंचिन। काय जी? डायरी ला धरे हो? धरे हाँ। चल, दे मोत्या। दे तो कुर्सी ला दे। आ, आ। बस, हो गए। ए, बैठो, बैठो सरपंच, बैठो। अपन बैठो ना जी। ए, बैठो जी। तुमन बैठो ना। ओहो, आप मन सरपंच हो दादा, आप मन ला बला के लाने हन, आप मन बैठो। देखो जी, आप मन सगा बन के आए हो हमर यहाँ, मेहमान बन के। मेहमान एक भगवान के बरोबर होथे। आप मन बैठो भाई। अउ तुमन नहीं बैठो? हव, हमर यहाँ पधारे हो, आप मन बैठो। हम नहीं बैठे ले खिसियाहा? हाँ। तोर मन हे। हमन तो कहत हन नहीं बैठबे तो हम का करबो जी? अई नोनी, अई बने बने बेटी? बने बने चाची। बड़ दिन में देखेंव तोला वो, खोजासी लगत रहिस, कइसे नहीं आत रहे हमर पारा? सरपंच। हाँ। कैसे बुलाए हो बताओ? या। हाँ? देखो जी, आप मन मोला बुला के लाए हो। हाँ। और मोला पूछा तो कैसे बुलाए हो, कि मैं बुलाए हूँ तो आप मन बुलाए हो। हाँ, तो ते खड़े खड़े बैठे हो, तेला पूछबे, किसे बुलाए कबे? ओकरे बर ते बैठ अउ पूछ का। मोला बैठा रथे। बैठ। बेटी जमुना। हाँ चाचा। कैसे बुलाएस? पाँव परँव चाचा। खुश रह बेटा। आज एकर बलाए हँव चाचा कि तुमन मोला बचपन के पोसे पाले हो, अउ कभी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दाई बाप नहीं ठुकरा के चल देन चाचा, त आज मन ह मोला सगा देखे आइन ना, त हो लड़का दूजहा हे चाचा। दूजहा हे? हाँ चाचा। ते कंवारी हस बेटा, कैसे पसंद कर डारे? दूजहा जगह कैसे जात हस? एक ठो बात हे चाचा, कि ओमन ला पूछे हँव सगा मन ला, तो हाँ जमीन कतका हे केहेंव ना, तो 100 एकड़ किहिस, 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब जाहूँ केहेंव चाचा। दिमाग तो अच्छा लड़ाए हस, काबर? एक बार वो शादी करके लाने रहिस, अउ छोड़ दे हे, अउ तोला लेगे, तोला छोड़ दिही तो? तो हमन तो छोड़ोइया हन। या, तोला छोड़ोइया नहीं कहत हँव। जमीन नाम में लिखाए रही ना, हाँ। तो छोड़े नहीं सको। हाँ। अगर छोड़ भी देहू तो जमीन हे, है जी। कोई फर्क नहीं पड़े। सरपंचिन। हाँ जी। दे ना वो डायरी ला। हाँ। तो आप मन अकेला आए धुन लड़का हे? लड़का हे ना। कहाँ हे? ए, लड़का हे। ए, लड़का हे। वो लड़का हे। ए, लड़का हे, सरपंच आए हे। लड़का हे, लेके हे। सरपंच आए हे, लड़का हे। लड़का हे। ए दे लड़का हे। नमस्ते सरपंच साहब। खुश रह जी। 3.5 किलो। का नाम हे जी? संजय। संजय। कतना पढ़े हो? 12वीं पास। 12वीं पास। का नौकरी करत हो? छेरी चरात हे। या, 12वीं पढ़ के कोई छेरी चराही जी? तो घर के हर बंधाए नहीं जी। 50 मुड़ हे हमर घर। 50 मुड़, हमर रावण ले बड़े हे। रावण के तो 10 मुड़, हमर 50 मुड़। छेरी हर होही जी। छेरी मुड़ 50। तो दोनों झन तुमन का का नाता हो? बाप बेटा। बाप बेटा? काबर उठत हस जी? मैं कंफ्यूज हो जात हूँ। कैसे कंफ्यूज? कौन बाप कौन बेटा, मोला समझ नहीं आते, भाई भाई जैसे दिखत हो। कोनो विश्वास नहीं करे, आप मन के कहना सही बात हे। दुनिया विश्वास नहीं करे, भाई भाई ये कथे, लेकिन किसे करी हो? आते आत भगवान दे देथे तो संगे संग बाढ़त हे। तो आप मन ओकर बाप अउ लड़का के? हाँ, हाँ। चलो बताओ, आप मन के नाम। जमीन तो आपे मन के नाम में हवे ना? हैं? जमीन तुहर नाम में हे ना? चलो बताओ नाम। हैं? तुहर नाम के जमीन ला जमुना के नाम में लिखूं? लिखना है। चढ़ाना है मोला। हाँ, तो का कहत हो? तुहर आप मन के नाम बताओ। बोलो सरपंच। तुहर नाम जी? बोलो सरपंच। बोलत तो हो गा। मैं तो बतात हों गा। तोर नाम जी? बोलो सरपंच। का नाम हे जी? मोर बाबूजी के नाम बोलो राम। सरपंच, सरपंच तोला कहत हँव। बोलो राम। बोलो सरपंच। बोलो। सरपंच, सरपंच नहीं लिखबे। राम। पिताजी के नाम? लोलो सरपंच। या। लोलो। सरपंच। लोलो राम। और तुम्हारे गांव के सरपंच के नाम? लिखो सरपंच। लिखत तो हों गा। मैं तो बतात हों गा। सरपंच के नाम? लिखो सरपंच। का नाम जी? लैखन। लैखन। पटेल के नाम? मेटो सरपंच। कैसे मेटा दो? तोर माने। पटेल के नाम? मेटो सरपंच। मेटराम। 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 और कोटवार के नाम? होगे सरपंच। हो तो गे गा? मैं तो बतात हों गा। अरे, तुम्हार गांव के कोटवार हाका डालथे। होगे सरपंच। का ना जी? होगे राम। होगे सरपंच। राम। तुम्हार थाना? बटकी में। थाना, थाना। बटकी में। पुलिस मन बैठथे तो? मैं थाली में नहीं सकूं। बटकी में खाथे। अरे पुलिस मन बैठथे ना। हाँ, कुर्सी। बांध के लेथे, हथकड़ी पहने। ओ, हथकड़ी लिखो। बसना। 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 काबर खड़े हस, बसना। बसना। जिला। गोदरी में। अजीब आदमी हे जी ते। हाँ जी, ज्यादा पुराना कपड़ा होथे, गोदरी में संघारथन जी, जिला ला। तुम्हर डिस्ट्रिक्ट जी? डिश टीवी नइ हे हमर घर, मोबाइल में देखथन, मोबाइल में। कहाँ हे जिला जी? महासमुंद। मासूम। महासमुंद। लिखना का हे? हैं, लिखना? लिखना कैसे हे? अच्छा तरीका से धीरे धीरे बताबे, जैसे लिखे सकी। हाँ। बोलो बोलते लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे, लिख ना जी। बता ना, हो गया ना? बोलो बोलते लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे, लिख ना गा। बस हो गया, मैं लिखत हूँ। बोलो। बोलते लोलो के 50 एकड़ जमीन। बोलो। बोलते लोलो के 50 एकड़। नहीं बने। बोलो बोलते लोलो का 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त पे काम आवे। आवे। ज्यादा क्या लिखो, खुद समझदार हो। चिट्ठी लिखत हस। स्टाम्प में लिखा, देखत हस। दस्तखत। दस्तखत लिख दंव। दस्तखत लिख दंव। तोर नाम का हे? बोलो बेटा। हाँ, बोलो बेटा, लिख। चल, मोर दस्तखत हो गे। ते हस्ताक्षर कर दे। हस्ताक्षर दस्तखत अलग अलग हे। नाम हर किसे अलग हे? बाप बेटा तो का। हे वो, ते सनिचर कर दे। मोर दस्तखत हो गे, ओकर हस्ताक्षर हो गे, तोर सनिचर हो गे, तीनों के हो गे। चल, धर सरपंच। ए सरपंच। हाँ। अबे जतकी लिखे तो लड़की तरफ हे, लड़का तरफ ले कलम लिखो। अउ का लिखूं? हम लड़का तरफ ले जी। जो लिखना रहिस लिख दे हंव, अउ का लिखना हे? लड़का के तरफ ले नहीं लिखबे जी। अउ का लड़का के तरफ से? जो भी लिखाना रहिस हे। हाँ। लड़की के तरफ से तो लिखा गे। हो गे। तो लड़का मन के तरफ से भी लिखाना। हे, नहीं लिखाबे। तो का लिखाबे? कुछु तो लिखाबो। हाँ, ले बता, का लिखना हे? सरपंच साहब, मोर एके ठन बेटा हे। एकलौता एक झन। अउ एक ठन बेटा के अउ बेटा नहीं होय तो संतान आगे बढ़ही? नहीं बढ़े भाई, सही बात। तो ठुटू हो गे। तो एक बार शादी करके लाने रहेन सरपंच, एक बार शादी करके लाने रहेन, 12 साल हो गे लोग लइका नहीं होइस। अच्छा, बहुत दुख के बात। 12 साल हो गे लोग लइका नहीं होइस, तो ओकर नाम पे ओला छोड़ देन। ओला छोड़ देन, एला लेके जात हन। हाँ। अउ 50 एकड़ जमीन एकर नाम में चघा देन ने, तो नीचे में कलम लिख। बता, कैसे लिखना हे? हमर घर जाही ना, त 1 साल के बाद एक पीला दिही। या। नहीं बने। कैसे कैसे बात करथे जी? कैसे? लोग लइका ला कोई लिखे जाथे, गारंटी दे जाथे? ये भगवान घर के बात हे। हाँ। सरपंच साहब, नाराज मत हो, सरपंच। ऐसे आदमी जी तोर सियान हे। सरपंच साहब। ए, लइका होथे का? लइका होथे? नहीं, लइका नहीं होय। बाबू होथन। लइका होथे कथे, कैसे लइका होथे? मोर बने बनाए काम ला तो बिगाड़बे का? का बने बनाए काम जी? हाँ, हाँ। मोर ऊपर विश्वास नहीं हे, काबर कि मैं दूजहा हूँ। दूजहा। तो 50 एकड़ जमीन ला ओकर नाम में लिखवात हे। लिखवात हे। अब बाल बच्चा के बात ला जो नहीं कहत हस। हाँ। हैं? वो भगवान के ऊपर हे। अब जमीन हे। आदमी के ऊपर। 50 एकड़ जमीन ला नाम में चघा देने, 25 साल हो जाही, एको पीला नहीं होय तो किसे करबे? होही गा, 1 साल, 2 साल, 5 साल में होही। तो उसने लिख दे ना, 2 साल, 5 साल में होही के। नहीं लिखे वाला। हाँ, नहीं होय ले भी नहीं लिख दे ना जी। सरपंचिन। हाँ जी। जल्दी नोनी ला निकाल अउ जयमाला दे नोनी ला, अउ लड़का ला पहना दिही, लड़का नोनी ला पहना दिही, ओकर बाद विदा कर देना हे। हाँ। ये का हे? जयमाला हे। जयमाला हे? हाँ। किसे करबो? पहिने बर हे। पिंधे बर हे? हाँ। हाँ, उलट दे दो। या, किसे करत हो? पिंधे बर हे का तो? तुंहर पहिने बर नहीं होय। हाँ। वो लड़का पहिनही। वो पिंधही? हाँ। धर जी ते पिंध। या, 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 या। हैं? मोला कैसे पहनाथे जी? तोला तो देथे। मोला देथे, लड़की ला पहना दे। लड़की ला पिंधाबे? हाँ। अउ वो धरे हे? हाँ, धरे हे, धरे हे। धर, धर, धर। धरे हे। हो, मिलन से, चंदा कब दूर मिलन से, सूरज कब दूर मिलन से, चंदा कब दूर मिलन से। बंधन ओ, प्यार का बंधन, जन्मों का। बेटी, बेटी वो। घर ला छोड़ के चल दे बेटी। ए काका, ए काका। का रे? ओ बछरू ला ढील दे तो रे। या, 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 कइसे करत हो जी? ए मन कइसे करत हे जी? बेइज्जती करो का? ए मन कइसे करत हे? ओ रोत हे, शादी बर बिहाव में रोना धोना लगथे। शादी बर बिहाव में सुख शांति का बुता हे, का रोना धोना? तो कइसे गरवा हे तो बाल्टी ला धर के दौड़त हो? हाँ, वो सबेरे चाहा बर हो जाही का? चाय बर हो जाही। अरे शादी बर बिहाव में सुख शांति के बुता में कलंक करत हे। रोना धोना का? बेटी बहिनी निकाले ना, बहुत दुख पहुँचथे जी। दुख पहुँचथे तो काबर देथे जी? कइसे करहू, देना फर्ज हे अउ रोना भी फर्ज हे। हमन ला एक बार रोबो त कले मत रो, नहीं देना चाहिए। कइसे करहू, सगा लगथे। ओ, लगथे? हाँ। चलो। त सगा। ओए। आप मन लड़का के बाप हो का तो? हाँ। मैं लड़की के ओकर चाचा हूँ, यानी कि ओकर बापेच हूँ। बापेच हस। धर्म के। तो आज ले तुम्हारा हमर का का नाता हो? समधी, समधी। समधी। तुमन ला सरपंच नहीं कहूँ, समधी कहूँ। समधी कहो? हाँ, समधी। हाँ, तो भेंट कनी होबो। भेंट? हाँ। हाँ। चलो, चलो खड़े हो। बाजा के साथ। बाजा के साथ, आजा तो गा। आ, आ महाराज। अइसे भेंट नहीं हो। हाँ, बाजा में। चलो तो ढोलक मास्टर कनी परघनी तार बजाओ। रुको, सीताराम, या, या। सीताराम। सीताराम, या, या। एक घा प्रेम से गले मिलथे। हैं? धक्का के मारे, धक्का के मारे, मोर छाती ला भेंट करहू का? अइसे का? हाँ। सीताराम। सीताराम। बस हो गे महाराज, प्रेम बहुत हो गे। हाँ। सगा। प्रेम, हर समय प्रेम रहना चाहिए जी। सगा महाराज। सीताराम। सीताराम, या। सुनो ना, हमर बेटी हर मुरही टूरी हे। मुरही टूरी हे। ओकर आगे पीछे कोई नहीं हे। अच्छा ढंग से चला बुला के ले जा। नहीं लागे, मैं तो नानपन ले चलाए हूँ जी। नानपन ले चलाए? लड़की रहे हूँ, चलाए हूँ। शुरू शुरू में दू दिन गिरे हैं। या, वइसे नहीं होय जी। हैं? का साइकिल गाड़ी मोटर नो हे? नहीं, चलाए बर कहात हों त कहात हों जी। कहीं गलती हो जाही, कहीं रांधे पसाए अगर बिगाड़ नहीं लागे, नहीं लागे, सब सिखा डारबो। ओतका दिन ले हमर बेटी रहिस। तुम्हर बेटी रहिस। आज ले तुम्हर बेटी हो गे। तुम्हर बहू हो गे। या, हमर कइसे बहू होही जी? तुम्हर बेटी अउ हमर बेटी हो गे, तो अब तुम्हर बर बहू हो गे कहा? तुमन समझ नहीं पात। ओतका दिन ले हमर बेटी रहिस। बेटी रहिस। आज ले तुम्हर बहू हो गे, यानी बेटी के समान। बेटी के समान मानहूँ कहा? मानहूँ कहा। ओ नहीं लागे, मानबो, मानबो। ठीक हे सरपंचिन। हाँ जी। नोनी ला लड़का के हाथ में सौंप दे। हाँ। काका, एक ठे बात सुने हों, तोर ससुर कहत हे, तोर सास ला। का कहत? कहत हे से, लड़का के हाथ में सौंप दे कहे, तो तोला सौंप दिही तो महूँ ला देबे। का करे? खाबो नहीं का? एमन धरे हे का तोरे? ओ खतम हो गे ने, खतम हो गे काका। देख, मैं सुने हों तो कहि देंव भाई, एक एक झन नहीं खाते। सौंप दे तो। हाँ, सौंप दिही कइसे? रा, दिही। ए दे बेटा, आज ले मोर बेटी तोर हाथ में सौंपत हों, अइन मजे खा पिया अउ एके में रहा। कहाँ सौंप रे? इमन लबराए का जी? लबारी मारथे। लबारी नहीं मारत के। हैं? तोर समझे में फरक। कइसे? आज ले ना वो लड़की के हाथ ला मोर हाथ में धरा दे। हाँ, तो लड़का के हाथ में धरा देने का ते जी सौंप दे। समर्पित करते हैं यार। सौंप कही तो मैं सिर्फ तो यानी कि आज से ही वो लड़की एकर अंडर में हो गे। एकर अंडर हो गे। अउ लड़की के अंडर में लड़का हो गे। ओ, लड़का हो गे। एकर इजाजत के बिना हाँ। मइके भी जाए नहीं सके। अउ ओकर इजाजत के बिना ये भी कहीं काम करे नहीं सके। वही बात ला कहते हैं, एमन के आज से लाइसेंस बन गे। दोनों के लाइसेंस बन गे। हाँ। एमन नहीं पकड़ाए, टोल गेट पार हो जाही। ए, वइसे नहीं हो जी, तुमन तो अंते तंते जोतथो जी। लाइसेंस बन गे तो अब का डर हे? ले, बेटी जमुना, देख, तोर चाचा के नाम ला मत कटवाबे बेटा, कभी भी अकेली मत आबे, चाहे कुछ हो जाए, तोर जान चले जाही, तभो ले बेटा, जमुना, तोर चाचा के इज्जत ल रखबे। बेटी, ये तोला मैं सौंपत हूँ, जा बेटी। चल। ये जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन गंवाबे। जा दुलौरिन बेटी, ले बेटी, अब यहीं से तोर विदा होथे बेटा। अब हमो मन ल भी देरी होथे सरपंचिन। हाँ। अब इही जगह ले अब चल, हमन घर जाबो। हाँ। देखो समधी। समधी। ए, समधी। आज ले हम समधी समधियान होगे। हाँ। आई पाँव परँव समधी। बने बने आत हो। आई? बने बने आत हो। हेलो। देखो तो, हमर बेटी ले ना। हेलो। 8 दिन में दिखाय बर ले आना। 8 दिन में? हाँ। ए, 8 दिन में नहीं सकन। नहीं सको? हमर धान कटाई चलत हे। हेलो। तो कब सकहा? एक हफ्ता में आबो आराम से। या, एक हफ्ता अउ 8 दिन एके चीज ही। हेलो। बता ना भाई। हले तुँहर मन के ले आना। हले जात हन। ले बेटी जा। हेलो। ले जाओ समधी। हाँ। हेलो। टाटा। हेलो, हेलो। ए चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। इंदर? अब सगा मन ला तो भौजी खिलाना है बेटा। भौजी खिलाना है? हाँ। हाँ तो? तो तैं सीधा घर जा। सीधा? हाँ। अउ डहार में रुक रहे ले, चेक के उतरिहूँ। नहीं गा, जल्दी पहुँचबे ते रास्ता ल कहत हँव। हाँ, शॉर्टकट में। शॉर्टकट में। हाँ। शॉर्टकट में। हाँ। अब मोर दे ला 5000 रुपया मांगबे। 5000? हाँ, अउ 3000 के बइला ले आना। 3000 में बइला पाबे? छोटे छोटे बसवा में 10,000, 15,000। बोले, बइला का होथे रे? 3000 में बइला पाबे? कुकरी का होथे, कुकरी बड़े गोड़ के। ओ, वो बड़का गोड़ के कुकरी। हाँ, हाँ। वो बोत बोतो कुकरी। हाँ, हाँ। ओ, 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 ओ करथे ते। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जा। रातो, जातो नहीं कर। जतकी बेरा ले एकर घर में गे हन, एको शब्द ओला गोठियाए हस? नहीं गोठियाए। कि तोला देखिस हे? नहीं देखिस। कि ते भर बर नजर देखे हस? नहीं देखे। वो बिचारी ले मैं छोड़ के चल दिहों, कतेक ला भूख लागी, कतेक ला प्यास लागी, तोला गोठियाही? गोठियाही। नवा नवा शर्माथे गा। तो? जोन बुता बर ते मोला भेजत हस, वो बुता ला ते करबे जा, मैं रेंगा के लिहों। त मैं आदमी नो हों? होथस गा, मोर बाप, लेकिन ते जा। राधा मोला पूछन दे। काला पूछबे? मोला कहि के जा, हाँ। काला पूछ। ए वो। काय सगा? ए सगा कथस रा बे? जतकी बेरा तोर घर में कहे तो के अब सगा कबे? मोर घर जात हस, मोर बेटा बर जात हस, का कबे? ससुर। हाँ, ससुर कबे। हे भगवान, मोला सियान कहात हे, कहात हे, एला ससुर भी कहात हे। त टूरा ह कहत हे, सगा मन ला भोजी वोजी खिलाना पड़ही बाबूजी, ते जा खाना पीना के जुगाड़ करबे, हमन 4 बजे बस में आबो कहत हे, तो मैं चल जाऊं। त तोहर बेटा कहत हे, जाओ ना बाबूजी। बाबूजी। ओला मोर करा नहीं छोड़ो, मोला दे, वो मोला देखे नहीं, शरम नहीं लागे, नहीं कतिस। काका, का कहिस? ओहर कहत हे, देखो, जतकी बेरा मोर घर में आए हो, तुमरेच करा मैं बात करे हों, तुमन ला भर भर नजर देखे हों, ओमन ला देखे तक नहीं हों, ओमन ला मोर करा नहीं छोड़ो। ओमन ला भेज दो, तुमन रहे रहो कहते, जा। ए, कइसे? हाँ। मैं नहीं सुने के? सुंदर हे। सुंदर हे। जा। जात हूँ। जा। आत हूँ। जा, जा। जात हूँ, आत हूँ। ओहो। आता। डहर में नहीं गोठियाबे, हाँ। शर्माही गा। हाँ, ले मैं जात हूँ। जा बेटा। आत हूँ। ए, आत हूँ। जात हूँ। जा। आत हूँ। ओहो। जात हूँ रे। सही बात। जतका बेरा ओकर घर के हम उससे बातचीत नहीं करे। अब मैं लोगन के जाते हो। पहले तो बोला बात करे ना। अब मुझे बात करना पड़ेगा। का सुना, सुना? काय जी? का नाम हे तोर? जमुना हे जी मोर नाम। अच्छा, कतका पढ़े हस? 10वीं पढ़े हूँ जी। अच्छा, ठीक हे। अभी 1 घंटा बस लेट हे, बस आही तो फिर घर निकलबो। चल, चाय पानी नाश्ता वही कर लेबो। ले, ठीक हे जी।